हुई बोला मजा जाके रे। ए राजा चल जाई बोहला बजरिया किन के ले आई आज पनवा सुपरिया। ए राजा चल जाई बोहला बजरिया किन के ले आई आज पनवा सुपरिया। ए राजा चल जाई बोहला बजरिया किन के ले आई आज पनवा सुपरिया। जाई न बलरामपुर से 500 पारी ला दी। का हुई रे 5 सुपारी रे? नवरात्र नु आइल बाजी। ए राजा जाई बलरामपुर बजरिया किन के ले आई आज पनमा सोपरिया। लाल चुनर ले आई गोटेदार मैया रानी के करब सिंगार चढ़ाई हम अड़हुलहा। सुन रे पैसा के नुतंगी बा हिसाब से चल। ना हम ना मानब। कैसे के करबू माई के पूजाई भइल नइखे आसो कमाई। कैसे के करबू माई के पूजाई भइल नइखे आसो कमाई। कैसे के करबू माई के पूजाई भइल नइखे आसो कमाई। कमाई धमाई भइले नइखे और कपार खैले बाड़ू। कैसे के करबू माई के पूजाई भइल नइखे आसो कमाई। केहू माने नहीं तनिको उधार नरियलो न देवे दुकानदार बात मान धनिया हमार। नारियल न देवे दुकानदार बात माना धनिया हमार। नारियल न देवे दुकानदार बात माना धनिया हमार। बात माना धनी हम पूजा करे चलब भोर हरिये में। बात माना धनी हम पूजा करे चलब भोर हरिये में। माई के मंदिर में चलब हो भोर हरिये में। माई के मंदिर में चलब हो भोर हरिये में। नारियल न देवे दुकानदार बात माना धनिया हमार। नारियल न देवे दुकानदार बात माना धनिया हमार। अतना साल बबुआ के हो गइल खाली गाजा पी के भतुआइल रहतानी। कबे से भाखल बा बबुआ के भारा 3 साल भइल गइनी ना दुबारा। कबे ते भाखल बा बबुआ के भारा 3 साल भइल बा गइनी ना दुबारा। कबे ते भाखल बा बबुआ के भारा 3 साल भइल बा गइनी ना दुबारा। कबे से भाखल बा बबुआ के भारा 3 साल भइल गइनी ना दुबारा। लागल बा ललसा पूरा दीही मनसा 7वीं से हो खेला मैया के जलसा। पूजा करे जाई माई के दुआर मैया रानी के करब सिंगार चढ़ाइब हम अड़हुलहा। मैया रानी के करब हम सिंगार चढ़ाइब हम अड़हुलहा। मैया रानी के करब हम सिंगार चढ़ाइब हम अड़हुलहा। ठीक कहतारू लेकिन अगला साल चलल जाई। सुनी लइका समझ ले बानी झूठ बोल बोल के भूलवैये रहतानी। सुनाई बात मोर बबुआ के माई अगला साल करी हमाई के पूजाई। सुनाए बात हमर बबुआ के माई अगला साल करी हमाई के पूजाई। सुनाए बात हमर बबुआ के माई अगला साल करी हमाई के पूजाई।
पूजाई। देखत बाड़ू भइल महामारी, जुलुम ढइले कोरोना बीमारी। अभी बानी हम बहुत लाचार, नरियल न देवे दुकानदार, बात मान धनिया हमार। धनिया हमार, नारियल न देवे दुकानदार, बात मानी धनिया हमार। मैया जी के द्वारा पर होके पूजाई, मैया जी के द्वारा, मैया जी के द्वारा पर होके पूजाई। सुना धनिया असो संगे चलल जाई, सुना धनिया असो संगे चलल जाई। नारियल न देवे दुकानदार, बात मान धनिया हमार। नारियल न देवे दुकानदार, बात मान धनिया हमार। जनतनी माता रानी के दरबार में गईला पर सबका उद्धार हो जाला। अगर ऐसन बात बा तो तैयारी कर ले। सुनी चली नहीं कौनो बहाना, हो जाई सैया जी माई के दीवाना। सुन चली नहीं कौनो बहाना, हो जाई सैया जी माई के दीवाना। सुन चली नहीं कौनो बहाना, हो जाई सैया जी माई के दीवाना। ना मनबी सुनी चली नहीं कौनो बहाना, हो जाई सैया जी माई के दीवाना। हर्षु बाटे धनी पूरा विश्वास हो, तोहरो इच्छा पूराई है विकास हो। अच्छा रुक, हर्षु से बात करो तनी। अभी जाता नी बलरामपुर बाजार, मैया रानी के करी हसिंगार, चढ़ई ह धनी अड़हुलहार। मैया रानी के गली हसिंगार, चढ़ई ह रानी अड़हुलहार। मैया रानी के गली हसिंगार, चढ़ई ह रानी अड़हुलहार। लागत धनकुट्टी के मशीन बेचही के पड़ी।